लड़किन के एके संगे एके डेट पर एके गांव के मुखिया जी 5 वर्ष के बाद नैहर आई रहे लो तब भेंट भइल तो हमने के देहात के औरत के जानते बनी इहे नो समाचार बतल तोर बर कैसन बा तोर घर कैसन बा सखी मर्दा माने ला कि ना सास माने ली कि ना ससुर माने ला कि ना पैसा बचावे ला इहे नो पूछाला सब बतियाली हलो एक जने कहले कि सुना ना सखी सब ठीक बा मर्दा बड़ी भूलकड़ मिल गइल बा भूलकड़ माने बतिये भूला जाला कैसे जल्लू कैसे दुर्गा पूजा में भेजने के एगो नया साड़ी किन ले जाए मेला घूमे तो जाता तो दुकान पर जाके भूला गइल अपना खातिर लुंगी किन ले आइले तो सर कहले कि चुप रहो तोर तो ठीक बा साड़ी के बदला लुंगियो लेके आइल लू हमार तो भूलकड़ हो 4 साल संग रहनी एगो 2 साल के लइको बा नैहर आयर नहीं नैहर से मेला घूमे गोर नहीं तले मेलवे में मर्दा सामने पड़ जाता नजर मिलल एक टकिए ताकता हम तो चिन्ह गनी की पति देव हमें हम आचर लपेट के में कने के का देखता नहीं बोली चुप सिटी हई देखो हरी दोबारा पूछने की का देखता नहीं चुप माइंड डिस्टर्ब कर तेबारा जो पूछने की कहाँ देखता नहीं हाथना भूलकड़ हो हाथ जोड़ के कहता कि बहन जी हम लोग कहीं मिले हैं क्या मौगी के कहता तो मौगी कहता कि का कनी हो दीदी श्री हमारी मुलाकात पहले कभी हुई है क्या मैं कल के नहीं कची न हमें नु तारा माई के बड़की पतो है तारा माई के कंफर्म हो गए मलकिनी हो जाला ऐसा अजीत चुटकुला कमाने ही नहीं कि ऐसा कह कि जैसा जगह पर रहिले वैसा नहीं कहिले तब खाली मर्दा मर्दी गांव से बहरी प्रोग्राम रही तो वैसा नहीं कहो माता बहन लोग बैठल बा तो केहू के मुंह से ही ना निकले देम कि लंगाड़ा फुहर बोल हमार मार्केट बा तो हम हर डिपार्टमेंट में बानी हम नारी डिपार्टमेंट में भी हैं मर्द डिपार्टमेंट में भी हैं हम लांगा ग्रुप में भी बानी सभ्यता ग्रुप में बानी हम संत का प्रोग्राम भी गा सकिले आ लंठो का प्रोग्राम गा सकिले हमारा के बाउर अजीत कहेला तो हमारा लाई लगल हम बाउर होई ना लोग हम समाज देखते हुए अभी बताई कि मिठाई के दुकान कहाँ करो ऐसा जहाँ कहो कि बड़े मंदिर के सामने दुकान चलत रही मिठाई बेचात रही तने प्रसादी दे दी अब भट्टी के गेट पर सार तो नहीं मिठाई के दुकान कह देबो तो तहार बोयामो फोड़ी है सो हड्डा बिरनी से कटवाइयो दी है सो तहार फुगुनो फोड़ दी है सो आ तब कहे सके छेनवा सब अरे जे तनी मुर्गा करे छने ला दिमाग खराब हो ऐसा हम जगह दे के दुकान करिले छेनवा सल बड़ो एजुकेटेड है आप देख हनुमान जी के सुमन लिखल बा कि और देवता चित न धरई हनुमत से सर्व सुख रही नासे रोग हरे सब पीरा सदा रहो रघुपति के दासा सुमरी पवन सुत पावन नाम अपने बस करी राखे इहो लिखल बा कि अतुलित बल धामम हेम सलाब्दे हम धनुज बन कृषारम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम बाणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जगह में हाथना क्वालिटी बाटे कमता भैया अध्यक्ष महोदय इतना दरगाह नु यूट्यूब वाला बालो 4 जना इको लिख के डाल सकता लोग हनुमान जी के बारे में इतना सुंदर श्लोक अभियंता जी ने बोला कबो ना डाली लो डोलबो करे तो 5 गो व्यूअर रही है फुहार का डाली लो तो व्यूअर बढ़ जाता है में दोष काहे दिया जो दुकान में बेचाई तो ना बेचल जाई 1 लाख के कमरा ले घूमता लो रात भर डीजल जन को आइल बोलो फिर डीजल जन के जाइलो चाहे पेट्रोल जन को आइलो डलबे करे पूंजी लगल बा लोग 10,000 50,000 ना आवे तो डलले फायदा तो एहुल में दोष नहीं के इलो उहे डाली जो चले हमनी के रात भर में हर एक डिजाइन दिले जा वो लोग चढ़ाओ बाकी गाँव के नाम चढ़ा दी हलो ये जरूर लिख दी हलो कौन ही वो गाना में चले भाना चले खाली लिख दी कि फलाना गांव में बहुत सभ्यता से गाना गाया नहीं गया गाना मालिकों के द्वारा सुंदर से गवाया गया जहाँ पर माताएं बहने भाई बंधु सब लोग बैठकर सुने ई डाले के भाई एक लाइन जरूर है गांव की प्रतिष्ठा बढ़ी हो सर ना
ना ना ना ना फिल्मी लाइन में कहत चल चल के बाद 2 लाइन में खाली एगो फिल्म आई रहे देवरा बड़ी सतावेला के करा के तारा बाबूजी के वही में एगो लय रहे। अब तो पहले फिल्मों का नाम होता राधा कृष्ण स्वर्ग स्वर्ग। अब तो फिल्मों के होता है ऐसा नाम की बताहूं में लाई लगता। अब तू फिल्म देख बड़े पूछल कौन फिल्म देखल हो तो देवरा बड़ी सतावेला तो वो पूछ दी कि तो काहे का बियाह कोइला तो देवरा अब के पूछल कि कौन फिल्म देखल तो तू कह कि ससुरा बड़ी पैसा वाला तो कही ना कि ते काहे भीख मांगता रे पैसा वाला बोले बहु ए घड़ी तो कहे का नहीं के वही में एगो लय रहे कि जैसन सोचले रहनी ओइसन धनिया मोर बाड़ी सावर न गोर बाड़ी ये भोजपुरी हो। भगवान केवट से कहनी चौपाई लिखल बा कि मांगे उ नाव न केवट आना कहूँ तुम्हार मरम में जाना। एकरा के बोले के स्टाइल होई तो 2 अर्थ निकल जाई। पहला अर्थ मांगे उ नाव नो केवट आना एगो कि मांगे उ नाव नो केवट आना। विकलांग टास्क फोर्स सोहई सापुर का मठिया जोगिंदर गिरी जी विकलांग संघ कमेटिया ट्रांसपोर्ट कमलिकार वीरेंद्र गिरी जी 100 रुपया पुरस्कार दिले बनी। अब तो इनका खीसा परत होई बताएं जरूर बोरी विकलांग आदमी के विकलांग आदमी पैसा काहे देता है इनको का सही लेके दे जे मतलब गरिया लगे हमरो कहता रो वो कह दी इकरो करिया दे पैसा दे दे। अब ए गीत के अर्थ हमारा ना बुझाइल भैया जैसा सोचले रहनी वैसा धनिया मोर बाड़ी सावर ना गोर बाड़ी हो। अब बताई सावरो नहीं खी गोरो नहीं खी का जाने चौरक फुट रहे चितखाबर रहली का दो खीस में कहता रहे केहू अपने मेहरारू के शिकायत ना कर हाथ में लोग बैठल बनू और ईमानदारी से कह जाओ कि एक आदमी हाथ उठावे जेकर गांव भर में मेहरारू खराब बिया केहू ना उठाई जेकर पागलो होई नु वो कहे कि हमार बुझाला कि श्रीदेवी के माई के बेटी ही माई के बेटी बहिन को दीप साउंड पुरस्कार 100 रुपया बने हार्दिक प्रणाम भैया को यही ले हनुमान जी कहले तने राजा हो हमारा ये बात कब से बुझाई जानता नहीं बाबा कब से होना भेर वो जानता नहीं हमारा जब दोनों गुड़ के लंगड़ आदमी के बियाह ना हो कहो ना वही ना कबो ना बियाह हो भइल भैया तो तड़का पे माने नवारसा हो के जमीन हो जा ऐसे कि अकेले मेहरारू हमार कुसुम होई ना हमारा सार बड़े ना साली बड़ी जौन बड़े तो एगो भाई बड़े हमार अजीत हलचल है भाई हमार बड़े एगो ना तो हमरा हृदय प्रति में कहू अपन बाना विपिन चाचा ये आड़ तारे घरी बाकी हम जब गा के जाइले नु बड़ी माने ले मेहरारू गोड़ दाब दी टुटहिया गोड़ तो आधा घंटा मालिश कर लेके और मत घींच ले सोच रहे हिम गंगे तेल मुड़ी में दबाई हम के बड़ी माने ले बाकी बगलिया टुवत रही जो बगलिया भरल भेटाई नु पहले बाप रे बाप कितना लयदार गांव में गोर ने बुझा था कि बैठ के वो सुन ले बड़ी जाके बगलिया खाली रही नु अजीत के गांव गोर ने गोनिया बगली में 20 रुपया रहे तो बाप रे बाप कोना भिखारन के गोर रही कोनो मरियो ना भेटाइल बाकी हमार बुझाला कि मुहवा पर माने ले बाकी नहर जात होई नु तो अपना सखीलो से कहत होई कि जैसन सोचले रहनी ओइसन पियावा मोर बाड़े बाकी पोलियो वाला गोड़ बावे अब को तो खिसिया के इहो कहत होई कि उनके खातिर मंगर भी है हम तो भूखल बानी राजा जी डांड के नीचे सूखल बानी डांड के नीचे रहा पहले थोड़े अनुमान कोई नहीं हो 500 रुपया पुरस्कार दिल बने हमरा के पचड़ी मार दो अरविंद भाई के तरफ से बार बार प्रणाम करनी हम चलो कौन बात सुमिरन करत बानी वीर में मां महावीर के सुमिरन करत बानी वीर में महावीर के संहि रघुवीर के नाम
एक अंतर गाई आरो को अजी भैया का नाम था भुला गोल बनी अजी ना है भैया मनोज भैया तो नहीं आ जाए भुला गोल भाई नाम से लजात रहने आई मनोज भैया आई मनोज भैया ना हूँ हो के अब भोला भैया अब शुगर हो गए जानते बने दास्त कमजोर हो गए ऐसे क्षमा करब लो दोनों भैया आ जाए लोग राजू भैया त्रिदेव जी संग ही आ जाए लोग पेट्रोल पंप मोना भैया तो आए हैं 2 बेर मंच पर हर ने एक को माला देकर तीर्थ सामान दिले भैया हैं पैसा तो भुला दे ले जा गांव के नाम याद नहीं कि परसों कौना गांव में रहू तो पैसा याद रही व्यवहार याद रहेला गाड़ी बिगड़ रहा जनी है कि बंद हुई तो चालू ना हुई चालू बा तले चालू बा आ तब वो मुना भैया राजू भैया रोका दी हलो पेट्रोल पंप पर तो वो जो सूजी का हलवा जो खा लेने हजन सूजी के बड़ महंगा हलवा रहा जन तू तो काजू वजू डालो तू तो हरल हर जी के लाजे तारे कमाला ना देतो नहीं हम चाचा अजीत कहे कि एगो चचो रहले हम ओकरे के फोर रहले चचो के भाई भैया अब चाचा का कहत छोट भाई हमें बाकी अजीत के चलते चाचा को हम जब अजीत के भाई मान ले तू तो हरल रहल हर जी के फिकिर के सही भूमि स्पीड बढ़ा दो चैत का उड़ान है सब बोली अरे बोला बोला पागल माना भजब भजल सुगा सफल पागल